छत्तीसगढ़ राज्य निर्वाचन आयोग ह त्रिस्तरीय पंचायत उपचुनाव के तारीख के करिस ऐलान। कुल 735 पद म होही उपचुनाव। 16 दिसंबर से भरे जाही नामांकन। 9 जनवरी के डाले जाही वोट अउ अही दिन देर रात तक जारी कर दिए जाही परिणाम। आरक्षण ऊपर सियासी बवाल हे जारी। पूर्व मंत्री अजय चंद्राकर कहिस, कांग्रेस चाहत हे के इहां के लोगन झन पढ़य लिखय अउ न ही मिलय नौकरी। गोबर बिनने वाला ही रहय छत्तीसगढ़िया मन के औकात। बीते रात मनेंद्रगढ़ से लगे बेलबहरा म सड़क हादसा म दू के होइस मौत, उहें चार लोगन हे घायल। पेड़ से टकराए के बाद कार म लगिस आगी। एक राहगीर ह फेसबुक लाइव कर मदद के लगाइस गुहार। कोतमा कति आत रहिस कार म सवार सूरजपुर के लोगन। जशपुर म विशेषज्ञ चिकित्सक के टीम द्वारा लगातार उपचार के बाद भी गड्ढा म गिरे घायल हाथी सावक के नइ बांचिस जान। 15 दिन बाद सावक के होइस मौत। दू पैर नइ करत रहिस काम। 15 दिन पहिली गड्ढा म गिर के होए रहिस घायल। बलरामपुर वाड्रफ नगर के बढ़ती कला म सड़क किनारे घर म जा घुसिस तेज रफ्तार कार। घर के बाहिर धूप सेंकत मासूम रिया जायसवाल के कार के चपेट म आके होइस मौत। पुलिस कार ड्राइवर ल गिरफ्तार कर भेजिस जेल। सक्ती जिला म स्टेट बैंक के सामने छोटे भाई ह बड़े भाई ल पथरा से हमला कर सिर फोड़े के बाद काटिस प्राइवेट पार्ट। बिलासपुर अपोलो म कुलदीप के चलत हे इलाज। फरार आरोपी सीमांत यादव ल बिलासपुर ले करे गइस गिरफ्तार। पिता के अनुकंपा नियुक्ति ल लेके दूनों भाई म होए रहिस झगड़ा। मनेंद्रगढ़ म भरण पोषण ल लेके परिवार न्यायालय म पेशी म आए पति पत्नी कोर्ट परिसर म हाथापाई म होइस उतारू। पति के कॉलर पकड़ के घसीटिस पत्नी। भरण पोषण बर पति नइ देवत हे पइसा। 6 साल से अलग हे दूनों। एक दूसर के खिलाफ केस दर्ज कराए पहुंचिस थाना। भिलाई के लैंडमार्क लॉज म पुलिस मारिस छापा। पावर हाउस रेलवे स्टेशन कना लॉज म एक महीना तक आरोपी लड़का द्वारा अपहरण कर छिपा के रखे नाबालिग नोनी ल करे गइस बरामद। छावनी थाना पुलिस आरोपी ल करिस गिरफ्तार। लॉज के संचालक ले भी पूछताछ जारी। कोरबा बालको रेंज के चुहिया गांव म जंगल ले पहुंचे बेंदरा ग्रामीण मन ल करिस हलाकान। वृद्ध महिला के घर जम के मचाइस उत्पात। वन विभाग के टीम बेंदरा के रेस्क्यू कर जंगल म छोड़िस सुरक्षित।